हे, अभी ले पता नहीं हमर घर के मंदवा हे, कहाँ आथे, कहाँ जाथे, का तो एक दारी कुछ खैर नहीं हे। दयालाल, काय काकी? तोर कका ल देखे हस का गा? कका ला? हाँ। देखे हों। कति डहर गिस गा? भट्ठी तो गे। भट्ठी? हाँ। फेर बिना 500 ला मांगिस, फेर लेके गे रही। बाबा, कइसन पियथे, कइसे नहीं समझास वो? एक महीना होगे गा, रोज दिन पियथे। दादा, इसने में तो पत्ती मार मारे लागही। उसनेच लागही नहीं, अउ का? जा न बेटा, बला देबे। कोन हा? ते हा गा। महूं भट्ठी जाहूं? हाँ, त मैं माई लोगन हा जाहूं गा। ते हा कइसे जाबे वो? जा न बेटा, बला देबे। जाएच लागही काकी। हाँ, जल्दी भेजबे। ले जात। मैं मोर दई बाप के एकलौता बेटा हूँ, भारी सिधवा हूँ मैं, एकदम प्लेन आदमी हूँ मैं। मैं जिंदगी में कुछ काम नहीं करे सकूं, काबर मैं प्लेन आदमी हूँ ना, मोर ऊपर कोई भी गाड़ी चढ़ा सकथे। मोला कहत हो तुमन काबर पियत हस कहिके, काबर नहीं पीहूं? जब तक हे जिंदगी, जी भर के पी, अउ नीच रही जिंदगी तो तोला कोन पूछही, धर पी। चल, अब चलना चाहिए। कछार डीह खुल्ला माल मिलथे कथे। 70-80 रुपया कतक खर्चा करबे गा, 50 रुपया में दिन भर टून। चुप बे। कहाँ किंजरत हस जी? ए दया, हैं? आज शरद पुन्नी मनात हे यार। आज बुता काम बंद हे, हाँ। खवई पियई बंद हे, अउ तोर का होगे? तोर चालू हे। हाँ, मोर तो 12 घंटा चालू रथे। विचित्र अस ते हा। का होगे? काबर अतका पीथस गा? मोर दुख ला तोला का बतावं दया। बस रोवासी आ गे अतकीच में। मैं कहाँ रोहूं? या। बहुत बड़ समस्या हे गा। काय समस्या हे? वाह, तोर काकी ला मैं हा के साल होगे लाने हों? 10 साल। 10 साल कइसे लाने हों? वाह, वो तो दुनिया जानत हे, भगा के लाने हस तेला। कहाँ के? मोर बिहाव हा बराती वाला नहीं होय, मोर हा भगौला वाला हे। बने तो नाम कमाए हस। तो 10 साल होगे ओला लाने हों। हाँ। तो तोर काकी हा 10 साल में, हाँ। का अब गा नोनी होय बर आहे रे? ले। साले मैं बाबू होही कहिके प्लेन पियत हों, मसाला पियत हों, अच्छा। खुल्ला पियत हों, हाँ। लेकिन असर नहीं बतात हे। ले। तहाँ पिए ले बाबू हो जाथे। वो ह तो भगवान के हाथ बात हे गा। ए! कइसे? भगवान वाला। काय होगे? वो ह ये तरी वाला के कारोबार हे सब। ले। संग में मोर सन एको कनी पूजा गाजा नहीं करही, दान दक्षिणा नहीं करही, तो ओला का भगवान ह बाबू चिन्ही? इसने पियत रबे त तोर सन पूजा करे जाही, तोर सन बइगा करे जाही। यहू तो समस्या हे बेटा। कहूँ मैं दारू नहीं पियों ना, हाँ। तहाँ तो हालथे रे। काय हा? गोड़ हाथ हर बे। ओला कांपथे कथे गा। अड़हा आदमी बेटा, का करहूं? तोला काकी बलात हे, चल। ए, काकी वाकी मत कहे कर अभी ते। आज मोला काका कहे तो कहे। हाँ। आइंदा मोला काका मत कबे। वाह, तोला काका नहीं कहूं, ओला काकी नहीं कहूं, त काय कहूं? ते मोला भैया कबे। या। अउ हमर घर के ला भौजी कबे। ए! काबर? मंदवा के डौकी ला सब भौजी कथे। अच्छा समझदार हस साहेब। बेटा, जल्दी जा, जल्दी बलात हे। जात हों, आज एक एक कन ज्यादा हो गए रे। ओहो। या, ये हमर दरवाजा ह कइसे दूसरा घर में लगे हे रे? ये भवन में लगे हे कस दिखत हे। कहाँ बेबी? ए जानू। काय मोर हैंडसम बॉय? काय गा? काबर चिल्लात हस? ते का करथस वो घर में कपाट बंद करके? कुकुर हा आ जाथे कहिके कपाट बंद कर दे रही हूँ। माने मैं कुकुर हूँ? तोला नहीं कहत हों कुकुर कहिके। त अभी तो मैं आत हों। तोला कइसे उसने कहि दूँ? हाँ, ते मोला ते कइसे गोड़ हाथ हालाथे का तोर? वाह, मोर गोड़ हाथ कहाँ हाले रे? हाँ? आज गोड़ हाथ नहीं हालाथे, धरती हालाथे। हाँ, धरती हालथे तब मैं नहीं हालते हूँ। फिर ते दारू पी के गे ना? तोला कहे हँव दारू पी के नहीं आबे, काबर दारू पी के आए गा? बता तो मोला। काबर नहीं पीहूँ? काबर नहीं पीहूँ करत हस? काबर नहीं पीहूँ रे? महीना दिन हो गे, इसने पियत हस ते हा। महीना? अभी 3 महीना तक चलाहूँ। ते काबर दारू पी के आए बता? काबर नहीं पीहूँ? अउ काबर नहीं पीहूँ बता? 7 साल हो गए तोला लाने भगा के, मात्र दू ठन नोनी होवे। उसने वाला बैगा गुनिया घर नहीं लेगते, काबर पी पी के घुमात हस? तहां ले बैगा होवा दी। ओए मानी देथे, देख के हे करथे। एकरे के वाले, ए, काई? ज्यादा पटर पटर मत बोल। काबर? चल, कुकरी रांध। कुकरी? मैं नहीं रांधूं। रोज दिन इसने छला कान करत रथस ते हा। पी के आके कुकरी रांध, अंडा रांध, तोला रांध के खाना हे तो जा रांध डार। मैं नहीं रांधूं। काय के? काई? मैं रांध के खाहूं? हाँ। ते मोला लाने हस कि मैं तोला लाने हों रे? कहीं आनस। मैं तोर सेवा करहूं कि ते मोर सेवा करबे? मैं नहीं रांधूं आज। नहीं रांधस? नहीं रांधूं मैं। नहीं रांधस? नहीं। माने मैं तोर डौकी हूँ। मैं आज ले भात रांधहूँ अउ तोर गोड़ हाथ घलो रगड़हूँ। साले दूसरा दूसरा के ला सीखत ह, छुछंदरी कहीं के। जेकर घर नहीं तेकर का छुछुआत रथस। तब वो पारा परोस में बोले नहीं जाबे का? वो पड़ोसी मन के करथे तिसे ते मोला डरवाबे रे। ए, हम भी कका के बेटा हूँ। बाप के बेटा होतेंव तो नहीं डरातेंव तोला रे। ते काबर इसने झगरा करत हस गा? बता तो, हैं? ए दारी, 8 दिन होगे, महीना दिन होगे, इसने झगरा करत हस, अउ इसने मारत हस। तोला एको दाना संसो ही नहीं का घर के? बोला का संसो? हाँ? दू ठा लोग लइका के, इसने पी पी के घूमत रबे, वहाँ के झगरा करबे? हाँ, तो तैं नोनी होत रबे। नोनी होत, तूने वाला नहीं लेगते। रांधबे नहीं रे? मैं नहीं रांधूं। नहीं रांधस? नहीं रांधूं। नहीं रांधस? नहीं रांधूं मैं। ते काबर मारथस गा मोला इसने? रोज दिन होगे इसने झगरा करत हस ते हा। एकरे बर ने भगा के मोला। अबे साले वो नीन। कहाँ, कहाँ तोर सन भाग के आ गया हूँ? हाँ, पहली तो नहीं सोचे। ओकर ले दूसर सन भाग जाए रहतेंव। हाँ, तो भाग जाना, कचरा माधवा डौका सन। ए। काई? दरुहा सब ल बर्दाश्त कर सकथे। कहूँ ओकर ऊपर भरमा भूत चालू होइस, इतना साले दूसरा सन भाग। बड़ा हे डौकी ल मारने वाला। मावो। हमला तो मारथा तो नहीं कहा, मावो कहिके, पता नहीं कैसे। साले, आज तक मोला मोर दई बाप नहीं मारिन हे, अउ ते मार दे। हाँ, हमला हमर दई बाप नहीं मारिस, ते मारथा था। लेकिन मैं डौकी के मार खा के शरम में नहीं मरों। काबर? महूँ मारों। साले मोला मारा था। ते इद्दे रहे राई घर में, इद्दे मोर दीदी भांटो ल बलात हूँ मैं, हाँ। कोनो दहा तो जाए रा। ते घर में रहे रहे, मैं बतात हूँ, इद्दे फोन करत हूँ। ए बला, भले मार खाहूँ लेकिन गारी नहीं खाऊँ रे नोनी। बिकट मारिस हे दाई हो। ते चुपचाप रहे रा कहा था ना। तो हेलो। हेलो। काय नोनी? कैसे अब्बड़ जान उठत हस या? ये तो सूत गे रहे हूँ। पाँव परत दीदी। खुशी रह। हमर सही झगरा बहुत हे हमर घर। काबर या? रोज दिन मन पी के आके मारत हे मोला। कोन ह? तोर बहिनी दमाद ह। अई काबर या उसने झगरा होत? त? ये दई। आ ना दीदी, जल्दी आव ना या, भाटो सन। तोर भाटो सुते हे वो। त उठा के आ ना या जल्दी। ले उठा आत हूँ। जल्दी आव। हाँ। घर में आबे त ओकर पता च नहीं रहय, कहाँ जाथे ना कहाँ दाई। अउ नोनी ह वहाँ सरी फोन लगाए हे दाई, मोला खिसियात होही। जाथों। का ए रे? या, आ गे वो। हाँ, हाँ, हाँ। ये दाई, काला बताबे वो गौकिन, नोनी ह फोन लगाए हे वो, जल्दी बलात हे हमला, चल जाबो दाई, झगरा होत हे का सरी। कते नोनी हे? कते नोनी हे, कते? हमर छोटे नोनी हे या। ते छोटे नोनी काबर झगरा काकर सन होत हे? ओहो, घुरघुरहा, हाबे तो ना जो ठेमना। सरी मार डारथे। काय कथे रे, कुछ समझ नहीं आय, कोन नोनी ल कहत हस? मोर बहिनी छोटे वो, छोटे, छोटे। अच्छा, तोर छोटे बहिनी? यस, बुड्ढा। ओ साहू टूरा सन भाग गे तेला कहत हस? हाँ, या सरी मार डारथे कथे, चल जाबो दाई। बने करत हे। कैसे? बने करत हे, मारत हे तो। का बा? ओला तो ओकर गोड़ ला टोर देना चाहिए या, टूरी के। दाई। साला, बर बिहाव पूरा ओके। हाँ। ओ दहेज में सामान ले आने, सोना चांदी खरीद डारे। 8 दिन बाचे बिहाव हा, अब मैं प्यार करती हूँ कहिके ओकर सन भाग गे। अभी मजा आत हे, अउ पीटन दे। नहीं, चल। ते बंद कर मोबाइल, ओकर नंबर ला ब्लैक लिस्ट में डाल दे तो रे। ते, तोला जाना पड़ही महाराज, ते कैसे गोठियाथस? मैं नहीं जाऊँ। ते जा, जा ना वो। मैं नहीं जाऊँ कहे ना। ते जाबे नहीं रे। बाबा, जाहूँ। हाँ, चल। जाहूँ। चल, चल, चल। ए। काय? बने दबात हूँ कहाथों। हाँ? नहीं दबाबे ना जी। नहीं दबाऊँ जी। मैं तोला एकदम प्यार करथों, जानत हस? मैं हा तोला कहाँ दबाहूँ जी? ते भले मोला चबाक देबे कहे रे, बैठ जाहूँ मैं। उसने झन गोठिया, प्यार हो जाही। अउ ज्यादा मत गोठिया, ए जगह अंधियार हो जाही। प्यार हो जाही। ते चल कबे अउ नी जाहूँ। ले चल। हाँ। सुनत हस? काई? तोर मया के छाँव म गोरी जिंदगी हवय बसाना। तोरी हाथ ले मोरी हाथ हे, दिल का नजराना। जाना जाना हे ना, ये दाई, उद्दे हबार गे नहीं। यो, कम जोर से चलाए हों। गा। ये हरे ओकर घर। आय बा, ये हव या, ये तो ओकर घर या। ये दादा रे, ओकर घर में वहाँ पोस्टर चटकाय हे, मयारू गंगा साड़ा बोड़हा। हाँ, सरबोड़हा लिखाय हे। काय सारा बोंगे। वहाँ दे झूला लगे हे। झूला नहीं होय, वहाँ घंटा हे। बने बैंक में नौकरी करत रहिस कस लागथे। करतेच हे, करतेच हे। अउ रोज पीतेच हे। कोन जानथे, नहीं जानों मैं। अउ तोर बहिनी ल पीटतेच हे। मैं हा नहीं जानों, लेकिन नोनी हा बताइस हे तो तोला कहि देथों दाई। बला, ओकर थोथना ल देखूं। हाँ। कहाँ? रानू? हमर दीदी मन अइसे कस लागथे। या, आई आगेन बहिनी। हाँ, खुशी रह। आई एके झन आए हस? मैं हा काला एक झन हूँ, वो तो आए गोबर के चोता हा। ए! साला चेपटी। काय? ए, तेरे खुश रहो, मस्त रहो, सुखी रहो। बने हो नोनी, ते कैसे हस? बने हो गा? बने हस? झगरा तो होत हे जाना। सुनत हस? काय? ते वो टूरा सन भागे ना। हाँ। तहन मोर तन ध्याने नहीं दे। कैसे गा? एको ठो फोन मोर नंबर में तो लगाते। तहूँ तो नहीं लगास। तोर दीदीच के में लगाथस। सुनत हस? काई? सारी वो, सारी वो, सारी वो, हवस गजब मोटियारी वो, कहना मोर मन। ले पोटार। ए! बने तो कहाथे पोटार दार, पोटार दार, हैं? ये टूरी ते हैं, छुबे त गोठियात बनथे। अरे! धुरिया नहीं बने गोठियात। मोर सारी हे, हाँ। त मैं ओकर सन प्यार से बात नहीं कर सकूं रे। तब मोर दुनो काबर नफरत से बात करथस? ए! ते ह डोकरी होय ने। स्टाइल मार के गोठियाथे चंदवा नहीं तो। ते सियानिन होय ने। हव या, मैं सियानिन ओं, मैं डोकरी हो गेंव, डोकरी। हई, मैं तो डोकरी आदमी हों दई। अब एक कॉलेज जाथे, कहाँ? बल्लू। दबा बल्लू। दबा बल्लू करत हे। ये हरे कस लागथे। ये तो ये मस्त हे। ये, हाँ, ये बने दिखत हे। बाप रे, सलमान खान। ओ, ये माँ कसम, मानना पड़ही तोर चॉइस ला। काय मोर चॉइस? ते सब बिगाड़े हस। काय मैं बिगाड़े हंव? ओतेक सुंदर, का सुंदर करीना कपूर कस दिखत रिहिसे टूरी हा। करिया कपूर? मार मार के फूल जात हे। हाँ। सब तोर बुद्धि हे। काय? ते दिमाग खराब कर दे। तोला का जरूरत, तोला मोबाइल दे के रे? तोला का जरूरत? ते काय मतलब? ते मोर दिमाग खराब कर दे। तुमन काय हो तो हमका फोकचिंग फोकचिंग करे आए ये हो? बाबा। हाँ, हमर घर में तो नहीं मिले हमला फोकचिंग फोकचिंग करे बा। तू हमर में भागचिंग भागचिंग करे बा। तो यार, तुम मोर झगड़ा सुलझाया हो या? ये दे हरे, ये हरे झगड़ाहिन। चूतहा नहीं तो। चूतही नहीं तो। ते हरे, के, के, जा। ए बेबी। काय? ए साले एनाकोंडा कोन हे रे? मैं एनाकोंडा नांग सांप ओं, फो। मैं बीन वाला रे। ये! बीन बोल। ये! चेपटी साले। हमला सांप डेढ़ू बनाए चूतहा मन हा। देखो ना। मैं एनाकोंडा नी हों, ये बीन वाली नी होय। त कोन हो? ये तोर डेढ़ साल से। हाँ, गए? तोपना रे, तोपना रे। हमर काय उघरा हे तो? यार, पर मुड़ी ला बे। काला? तो मुड़ ला ढांक बहिनी दमांद का? नो, आजकल के फैशन हे। आजकल तो एक ठा गाड़ी में घलो बुलथन उसने। हाँ, यहू ले जाबे, भट्ठी दू ठा पिया देबे। तोर कहीं लागसी को ना है? ये तो डेढ़ सास जी। ताय? नारी का सम्मान करना सीखो। हाँ। नारी का इज्जत करना सीखो। हाँ। घर का नारी कैसा हो? माँ जैसा हो। देश का नारी कैसा हो? माँ जैसा हो। अउ काला कबे? अउ घर के दे नारी कैसा हो? मनवा आदमी करत हे कबे तो का फभत हे? ये कोन हे बता? ए तोर डेढ़ सास हे, मैं तोर साढ़ू हूँ। काय के? साढ़ू। हाँ, रांधिस हे आज झाड़ू। हाँ, हमर घर में तो खाए बर नहीं मिले, इकरे के बोजे बर आए हन कसला। हाँ, हमन तुहर घर झाड़े बर आए हन। निकालो नो, नहीं जा लानो। ए मन मोर साढ़ू हे। हाँ। तो कैसे मोर पाँव पुआ परे नहीं जाना है? ए नहीं। ये कैसे गोठियाथे? जाना पाँव पर कैसे करना का? वो तोले बड़े गा, ते छोटे हस, ते पाँव परबे। मैं पाँव परूँ। ता? ले चल। संस्कार, सम्मान। ये बापा। खुश रहो, मस्त रहो। अरे बाप रे। छी रे। प्रेम, प्रेम। घुच रे, घुच रे, घुच रे। छी रे, सही बात साथ। एकदम खिक्का कले मंद, मंद बस। पाछू तहन खिक बस। तोला नी जानते हो तो नी माने हो। काय करबे यार, नोनी हा बड़े तो। ये देखा था? ये काय रे, मस्त दिखत हे। हाँ, एको दाना बाचे हुई पी दे। हट! बने गोठियाथों का लेट घर में आन के दारू पियाथे, तेकर का गति होही? ए नोनी के का गति होही दाई? साढ़ू। हाँ, हाँ, साढ़ू। अब्बड़ दिन में आज भगवान बरोबर आज मोर घर में सगा बन। हाँ, गए? अब ते मोर बड़े भैया। हाँ, हाँ। मैं तोर भाई। हाँ जी, भाई समान हो। सही बात हे गा। हाँ। अब ते मोर घर में आए हस। हाँ, हाँ। तोर आदर सत्कार करना मोर फर्ज हे। हाँ। तो आप मन का चलत हो? काय चलत हो? कैसे टाइप से? प्लेन की मसाला? हमन नी पियन। नी पियन दाई, हमन महाराज के जातन। हमन मंद मउहा कुछु नी पियन। मांस, मछरी, मंद, मउहा, कुकरी, बोकरा, कुछ नी चले। कुछ नी चले। हाँ, हमन दिखते छन। कैसे दिखत हा? नी पियन तीस नी पियन। हाँ। तो कुछ नी चले। कुछ नी चले। पूरा सादा हो। पूरा सादा। तो का का खाहू तेला बताओ। अई, काय खाबे बता। काय खाबो साढ़ू? ये। हाँ, मैं तो साढ़ू हूँ, छूता है। कैसे तोला साढ़ू कहि पारे हो? तोर जुबान संभाल के रख चंदवा। सुन ना। काय? ते काय खाबे? मैं हा तो मोर बा पनीर रांध देबे। पनीर? हाँ, हाँ, हाँ। हाँ। अउ तोर डेढ़ सास बा भांटा आन। हट! मैं भांटा नहीं खाता, सर्दी धरथे। ऐसे? त काय खाहू दीदी? मुरई। छी रे, बस सही नहीं रे। बस सही कैसे बस? वो तो गैस ही गैस हे, मस्त। ले त तोर डेढ़ सास बा मुरई, हाँ। अउ मोर बा पनीर आनबे, जा। ले जा, तो साढ़ू। जल्दी आहू, हैं? हाँ, हाँ। हाँ। अब काहे तुमन आए हो? हाँ, का? लानहूँ तेला तो तुहीच मन खाहू। बढ़िया कहा था का? हाँ, देव 500। ये हमन सगा आए हन इहाँ, पैसा दे के खाबो। पैसा मांगी का? ओमन खाही, हमन खर्चा करबो रे। नहीं मांगे जा इसने। त हमन खवाबो। का? हाँ, त दे 500। अब सुबह दे रहे हो तो? वो पी डारे, छोड़ हटा। हे, साग सब्जी के पैसा ल पी देथे। ए छी रे। मैं भूल से खर्चा नहीं करत, ते दे रहा था ओ तो, हाँ, ते नहीं करते। ले, मैं कोई ला उधार मांग के लाना था। जल्दी आबे अब। हाँ। तोर नाव लेहूं तो पांच झन तिही रे। ये देख। जाओ, हमर